हमन टकटकी लगाए म देखते रह गेन। अइसे का बात बोलिस सामने वाले ह, जेन आदमी जेब ले पैसा निकाल के दे दिस संगवारी हो। मोर तो दिमाग पूरा हिल गए कि आदमी ये कइसे करिस त करिस कइसे हे। चलो वही मुद्दा म बात करथन, आपो मन एकदम ये कहानी ले सुन ले हो तो आपो मन खबरदार रह जाओ कि आपो मन से ये घटना मत घटाए। तो चलो संगवारी हो, वीडियो स्टार्ट। संगवारी हो, ये कोई कहानी नोहे काल्पनिक, एकदम ओरिजिनल कहानी हे, कले के गरमे गरम। मैं अपन दुकान में बैठे रहूँ, दुकान में बैठे रहूँ तो वैसे ही फोन आइस कि भैया मोला डीटीएच के सिग्नल बनाना है। मैं कहूँ ठीक है भैया, बन जाए। तो वो बोलिस भैया गांधी चौक आ जा। मैं कहूँ भैया ओतका दूर है तो मैं नहीं आ सकूँ, काबर मोर में कोई साधन नहीं है। तो वो कहिथे ठीक है, मैं आप मन ला लेगे बर आ जाता हूँ। मैं कहूँ ठीक है भैया, आ जाओ, मैं चले जाऊँ साथ में। तो वो महोदय ह मोला लेगे बर मोर दुकान तक आइस। ठीक है, दुकान तक आइस तो दोनों झन प्रस्थान होके वहाँ से हमन वाहन से निकल गेन। जैसे धीरे धीरे निकलेन ना अग्रसेन चौक, अग्रसेन चौक ला थोड़ा सा क्रॉस करेन, तो थोड़ा सा क्रॉस करेन तो फिर हमला एक सज्जन मिलिस, जो हमर साइड में आके बोलत हे, "गरम गरम भजिया, गरम गरम चाय, गरम गरम समोसा।" मैं कोई मजाक नहीं करत हूँ, वो जो बोलिस हवय, जो अनजान व्यक्ति मुंह में मास्क लगा रहे काला के और बाइक में रहे, ये प्रकार से हमला बोलिस, तो हम बोलेन साइड मांगत हे कि साइड दे। तो वो हमला क्रॉस करत हमर सामने ही साइड में लगा के सीधा चालू कर दिस बातचीत करे ला। आजकल नहीं दिखत कइसे, ऐसे वैसे कहिके। तो मुंह में मास्क लगा रहे, भैया समझिस के कोई परिचित के हे, तो हाँ यार काम बूता में व्यस्त रहिथंव, ऐसे वैसे कहिके वो ओखर जवाब के दे। तो वो बोलिस फिर बाइक ले साइड में रोक ना, साइड में रोक ना कहथे। तो बोलिस कुछ काम है यार, तो रोकिस, पीछे मैं बैठे रहूँ, जो मोला लेगे ला रहे वो भैया साइड में रोकिस। तब वो बोलत हे कुछ कुछ अउ बात बोलिस, ओखर बाद बोलत हे दाने दाने पे लिखा है खाने खाने का नाम। अब अइसन बात बोलही तो आदमी का समझही कि कुछ खाए बर दिए थे। तब वो एक पोटली निकालिस, जो सोन चांदी के नहीं रहिथे पोटली, वो वाला पोटली निकालिस अउ ओमर से बोलत हे, ऐसे निकालिस, दुनों हाथ में ले, दुनों हाथ में। तब भैया समझिस के कोई प्रसाद देवत हे, तो ऐसे करके वो लेइस, तो वो ओमा से निकाल के वो दो ठो ओखर हाथ में रख दिस, दो ठो पत्थर ला, एक लाल के, पीला के। अब बोलत हे, एक ठन ला सोन में बांधबे, एक ठन ला चांदी में बांधबे। तो ठीक है, हो गए। अब वो समझिस फ्री के देवत हे, पहले तो प्रसाद समझिस, दूसर पत्थर समझिस, तब वो रख लिस, जेब में रख लिस, अब हो गए। अब सामने वाले बोलत हे, कुछ सगुन के रूप में कुछ दे दे, काबर वो खाली हाथ नहीं लेवय, कुछ सगुन चाहिए, सगुन। तो वो बोलिस, कतेक चाहिए? तो वही 2-3 हजार, जो भी तोर इच्छा है। अब ले बता, जो भी इच्छा है, 2-3 हजार दे दे कहथे। तो भैया बेचारा पर्स निकालिस, पर्स निकाले के बाद वो हा, ओमा रहे 70 रुपया। अब 70 रुपया दे, तो वो सामने वाले दे चले 70 रुपया के। तो वो सामने वाले का कहथे, "नहीं, नहीं, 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 ये का है? ये 60-70 रुपया, एखर से कुछ नहीं होवय, इतका नकलत भीख देथे आदमी हा। नहीं, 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 कम से कम 1000-1500 कर, 500 कर, 51 रुपया कर।" तो भैया कहिथे, "अतका तो नहीं है यार, एक काम कर, तोर 15 नहीं रख ले।" तो वो का करे सोच अब। अब जेन ह वो भीख कहत रहिस 60-70 रुपया ला, अब ले तो भाई के अब अतके में काम चलाहूँ कहिके चुप धरिस अउ निकल गया यार। और जैसे निकलिस त ईमानदारी से बताता हूँ भाई, का कहथे, मैं तो चोदू बन गया, मैं तो चोदू बन गया यार, कहथे मोला। अब मैं का करौं भैया, मैं सोचे तोर जान पहचान के, वो कहिथे, मैं नहीं जानौं यार, कहथे, मैं नहीं जानौं एला, कहथे। तब मैं कहूँ, बात तो ऐसे करत रहिस तोर जान पहचान के। हाँ साले ल महूँ जान पहचान के होही कहत रहेंव, मैं भुलात हों, हाँ, ऐसे कहत रहेंव। लेकिन मैं तो जानबे नहीं करौं यार, अशोक नगर के हूँ कहत रहिस, अशोक नगर में कोई परिचित ही नहीं रहे। अब मोर साथ में रहे तेन इतना भोला रहे भैया, इतना भोला कि पूछ मत, ज्यादा एकदम ईमानदार। तो ये प्रकार से ये धरती में आदमी रहिथे संगवारी हो, जेखर से आप ले कभी पाला पड़हव ना, महूँ कई दम उल्लू बने हव, तो ये सब चीज़ से आप मन पाला पड़हव तो एकदम सतर्क रहिहव, है ना। जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा ल बगराते रहो। जय जोहार, नमस्कार, जय छत्तीसगढ़।